महामृत्युंजय मंत्र महामंत्र है। इसके द्वारा भगवान शिव की आराधना करते हैं। हम इसे संजीवनी मंत्र भी कहते हैं। यह अत्यंत प्रभावशाली मंत्र है। इसके उच्चारण से उत्पन्न हुई ध्वनि के कंपन से शरीर के चारों दैविक शक्तियों का सुरक्षा कवच निर्मित होता है। इस मंत्र के नियमित श्रवण व उच्चारण मात्र से अमंगल, दुर्घटना, दुर्भाग्य व विपत्तियों से कोसों दूर रहती है। यह जीवन में सुख, शांति व समृद्धि लाता है। हम त्रिनेत्रधारी भगवान शिव की आराधना करते हैं, जो सुगंधि के कोश हैं, जो सभी को पोषण एवं वृद्धि प्रदान करते हैं। भगवान शिव से हमारी प्रार्थना है कि वह हमें अमृत के लिए मृत्यु लोक से मुक्त करे। जैसे कि बड़ी पकड़ी बिना कष्ट अपनी बेल से अलग हो जाती है, ठीक वैसे ही भगवान हमें मृत्यु और पुनर्जन्म के चक्र से मुक्ति दिलाकर मोक्ष की ओर ले जाते हैं। महामंत्र मोक्ष प्राप्ति का अत्यंत प्रभावशाली मंत्र है। ओम ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः
भुव भो ॐ सः जुर् ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः
भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भौ ॐ सः जुः ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ
त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्षयमामृताम्। ॐ सः
भुव भुव ॐ सः जु ॐ ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जु ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जु ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जु ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जु ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जु ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जु ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जु ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जु ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जु ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जु ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जु ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः
जुर् ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ सः जुः ॐ जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भुव ॐ
सः जुर् ॐ ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमोक्षयमामृताम् ॐ सः भुव भो ॐ सः जुर् ॐ